या। तहूँ कुछ सुनाथे का कथों जी? अरे, मोला तो नइ सुनाथे तोला। कइसे? कइसे भाई? मैं गोठियाथों ते नइ सुनाथे। नहीं, का वइसन नइ बोलथों मैं। अरे, कुछ ज्ञान वाली बात बताथे का? अरे, बिल्कुल बताएंगे यार। तब बता रे। ओकर सेती तो खोजियाथे। कहाँ खोजियाथे? ढेठुआ। ओ, मतलब बताहूँ भैया। हाँ। तो चल भैया, तोर रगरगरी जल्दी भगा। आहा। ला, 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 ला। ला, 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 ला। साले कुटुम तुम सलमान खान, यहाँ परदेसी हो गे, चला बे रे। अबे आँखी मारे ले लड़की मिले। काय के हे? अजी आँखी मारे ले लड़की मिले, अउ रिसाय ले मिले राजी जी। बार बार मत तो आवे देख। बिना दाई के लइका हुआ भैया। वाह, वाह, वाह। अउ हरि भजन में मारे। वाकई से तो है। साले काय मैं हा कोई हों? कुर्सी में बइठार देथा। कोई हों, कोई हों। अंडा खाय में मरा। अरे भाई, मैं तोला बोले बर सुख के बोले हों। तोला कुछ सुना भाई बोले हों। तनी सुनाय। अरे सुनाथस। ते मोला यहाँ मार गारी खवाय बर लाने हस। कइसे? उसमें अलकरहा अलकरहा का कुछ। ये का बात हे, कते करे के बात हे? अजी आँखी मारे ले लड़की मिले, कहाँ के बात हे? मोला मार खवाय बर ले गाँव में आन के दे। या। या। साले आँखी मारे जानबे त तो मिलही बे। देख। कोन ला आँखी मारना हे, कति कर आँखी मारना हे, कइसे आँखी मारना हे, नॉलेज चाहिए ओकर बर। आँखी मारे ले लड़की मिलथे, मैं प्रमाणित अरे, बता। आँखी मारबे साले मार के मारे फुला दिही गाँव के मन जानथस। वाह रे साले भोंदू, लड़की मिलथे, सुन मोर बात ला। बता दो। कते करे के बात बतात हों। कते करे के बात हे? द्वापर युग। द्वापर युग के बात हे। छोटे मोटे, छोटे मोटे बात बताहूँ बे। ओहो, बहुत बड़े बात बताने वाला था। साले कोन खानदान के हों पता नइ हे रे। कते खानदान के हस प्रभु? वाह। गोस्वामी तुलसीदास नइ जानत बे? हाँ, ओला तो लइका लइका मन जानथे गोस्वामी तुलसीदास ला। हाँ, त तुलसीदास के, ओकर काकी के, ओकर भांचा के, ओकर बहिनी के, ओकर बेटी के नाती। एकदम करीबी रिश्ते के हस कहिबे। हाँ। ले चल बता तो। अबे द्वापर युग में का होइस? का होइस भाई? लड़की हो गे जवान। अइसे? काकर लड़की हे? द्रुपद राजा के बेटी द्रौपदी। माता द्रौपदी जवान हो गे। हाँ। तब? पिताजी ला झड़ती चिंता। चिंता? कि अब मोर बेटी के हाथ पीला करना हे। हाँ। अउ का करिस जानथस? काय करिस भाई? प्रतियोगिता रख दिस। मतलब बेटी के हाथ पीला करना हे करके? हाँ। प्रतियोगिता रख दिस। त जी। तो का के प्रतियोगिता हे भाई? कबड्डी। बे! वहाँ कइसे कबड्डी के प्रतियोगिता रखी? हाँ, एला सुन ना, तेहा प्रश्न मत करे कर। ले तो। का प्रतियोगिता? काय वाला हे? कि जे मछरी के आँखी ला मारही, हाँ। ओला मोर बेटी ला दूहूँ। दूहूँ। ओतका ला सुनिन रे भाई। हाँ। तहाँ तो तोर सही सही ललचहा मन दौड़िन ने। मोर सही नहीं रे भाई। ऐसे से योद्धा। हाँ, हाँ। का खली, अंडरटेकर। अरे पागल, हैं? खली अउ अंडरटेकर तो कलयुग के आदमी मन। हाँ, तो वहाँ भी बड़े बड़े पहलवान रहिस हे। बहुत बड़े बड़े रहिस हे। एक से एक योद्धा हे। हाँ। लेकिन कोई मछरी के आँखी ला मारे नहीं। होइस तो नहीं सकिन कथे भाई। काला सकही यार। कइसे पाके? मछरी बंधाय रहे ऊपर में। ऊपर में। तरी में करही, करही में तेल, तेल में मछरी के छैया। छैया हे। तो छैया ला देख के मारना रहे ना। तरी मुड़ करना हे, अउ अइसे ऊपर मारना हे। तो कोन सकतिस? आजकल तो सोझ मारे नहीं सकत हे, तो ऊपर ला तो धान। कोई नहीं सकिन। हाँ। मैं खड़े हो गया। अरे बाप रे, तब कइसे होइस? मैं खड़े होय। मैं कथों, उठ तो मितान अर्जुन। अर्जुन ला उठा दे। मितान हे ना। ओहो। काबर ओला उठाय? काबर उठाय भाई? काबर मोर करा धनुष नहीं रहिस। ओ, तब तोर हा का हे रे? मशीन का जबा। अच्छा, अच्छा, तोर धनुष नहीं हो। अर्जुन उठिस रे भाई। हाँ भाई। अब का करिस जानथस? काय करिस? मोरे जौने समय करे बेरा, ये दे। अरे, ये। खुदरा रथे साले यार। अब भजन तो बढ़िया गाथस। अरे काला लमाथस बोलता है। अबे भुइयां में रबे, मैं ना लिखो, मोर तमूरा के डांड़ी लंबा। अरे बाप। एक मिनट नी लागिस मछरी के आँखी ला मारत। अर्जुन एक के बान में मार दिस। अर्जुन आँखी मारिस त मिलिस लड़की द्रौपदी। ई बात ला कहाथस जी। हाँ जी। मैं हाँ दूसरा समझत रहेंव। हाँ, जिसने दिमाग उसने समझबे। नहीं भाई, उसने नहीं। अब एक ठक का बात, रिसाय ले मिले राज, कते कर के बात हे? वाह। कोन रिसाइस? ते बता ना कोन रिसाइस? तोर दाई। देख चैन से, उल्टा पुल्टा बोले मत कर, सीधा सीधा बोल। सीधा सीधा बोलत हँव बे, श्री रामचंद्र जी के दाई ह तोर दाई नहीं होय? वो तो सबके दाई हे। हाँ, तो कैकई माता रिसा गे। रिसा गे? कोप भवन में खुसर गे। कोप भवन में खुसर गे। अंधियार कर दिस। कुरिया अंधियार रहा जी। कोप भवन हा। हाँ, हाँ। त राजा दशरथ हा। हाँ। रतिहा होइस तहाँ खोजिस। माता कैकेयी ला। हाँ। तब का होइस? ये अतका जाने कहाँ हे रे, आज आएच नहीं कैकई हा। हाँ, हाँ। अइसे कहिके पता चलथे कि वो तो रिसाय हे। हाँ। जाके देखथे तो कुड़ुम अंधियार। कुरिया हा। कुरिया हा। हाँ। राजा दशरथ कथे, "टमड़ौल होगे जी, चिमनी बुता गे, टमड़ौल।" वहाँ कहाँ के टमड़ौल वाला? वाह, साले अंधियार में कइसे कथे टमड़त टमड़त गिस, कैकई ला कथे, "कैकई, का होगे रिसाय हस? हाँ, हाँ। बता मोला।" कैकई कथे, काय कथे भाई? "स्वामी, ते ह दू ठन वर दूहूँ कहिके खंधे रहे। खंधे रहे। आज दे।" हाँ। दशरथ कथे, "अरे वो छोटे छोटे बात।" रिसाय हस ते। हैं? हाँ। "का दू ठन वर मांग, ते ह तो मोर ले सबले प्रिय डार्लिंग।" प्रिय रानी किहिस होही रे मोर दादा, डार्लिंग नहीं कहा। पहली मैं रानी कहा रे, अभी हिसाब से डार्लिंग। हाँ, तब का होइस? त कैकई कथे, काय कथे? "स्वामी, दूनों वर ला देबे त मैं मेकअप करहूँ। मांग" किहिस। त का वर मांगिस? पहली में भैया श्री रामचंद्र जी ला 14 साल के लिए बनवास। भगवान राम ला बनवास कर दिस। और दूसरा में भरत ला राज। राजपाट। दशरथ फंस गे। कइसे भाई? काबर? काबर की? रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। सही बात भाई, रघुकुल के नियम रहिसे, अगर जेन बात मुंह ले निकल गे, ओला करना अनिवार्य रहिसे। हाँ भैया, दशरथ तो निकल गे 14 साल बाद, हाँ। भरत ला मिलिस राज। राजपाट। दोनों बात तो ठीक हे। कैकई रिसाइस त राज मिलिस। मिलिस। अउ कते करा बिना दाई के लइका होइस रे? हैं? कोन हे बे? अरे नहीं होय रे दादा। ते कोशिश करके देख डारे हा। अबे, बिना दाई के लइका आएच नहीं। कोन हे रे भाई? ते मोला मार मत खवा रे। कोन हे बे? कब होय? कब होय? अरे साले, याद कर, सुने होबे। ते बता ना। जब सीता माता ला भरम भूत में श्री रामचंद्र जी निकाल दिस। बनवास कर दिस तेकर के बेरा। दुनिया के बात ला सुन के। हाँ। काबर? काबर? दुनिया में चारी चुगली होगे। कइसे? ए बाबा, सीता ला तो दूसर के वो रावण हा राखे रहिस, रावण हा। हाँ, हाँ। 6-6 महीना ले वहाँ का नी होइस होही। हाँ। ओला फेर राखे हे। फेर राखे हे राम। अरे दूसर के हित के लिए भैया भारी पाँव में रहिस माता हा, तेला निकाल दे। ओहो। तो हरू गरू के समय आथे, तो 8 झन 10 झन आगू पीछू रथे। भाई समय ला जान नहीं सके कि ना आगू पाछू में तो रहेला। लेकिन ओकर बर जगत जननी सीता माता के नसीब ला देख। का होगे? ओकर साथ कोई नहीं। अरे दादा। अरे भैया, कल्लई होके ले दे करके एक ठन लइका ला होइस। कोन ला गा? कुश। कोन ला? ए लव। कोन ला? लव, लव। कोन ला? देखा ले, लव, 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 कहाँ बे? लव, लव ओकर नाम। लव ह जनम होइस। लव ला पैदा करिस। हाँ। त एक दिन लइका ला धर के चल दिस जी। कहाँ जी? नहाए। तरिया डहर पे। लव ला धर के। हाँ, हाँ। त वाल्मीकि आश्रम में रहाय। हाँ। वो कथे, "अरे लइका नहीं हे।" नहीं हे लइका। आन दिन तो पलना में रहाय। हाँ। अब जब ओती रही सीता ह पूछही तो मैं का जवाब दूँ? का जवाब दूँ? अइसे कहिके भैया, एक ठन ऊपर के काड़ी ला धरिस। हाँ। ओमे अइसे जीवन दान कर दिस। हाँ। वो तो वज्र रहिस ना ऋषि हा। ओकर करा बहुत ताकत हे वो भाई। नानी काड़ी हा लइका बन गे। अच्छा। ओकरे नाम हे कुश। ओहो, ई बात ला कहाथस। त वो कुश के दाई हे बे। ओकर तो दाई नहीं हे भाई। त बिन दाई के लइका नहीं होगे। भाई, वाजिब हे भाई, बिन दाई के लइका कुश हरे। हाँ। अउ संसार में कोन हा भगवान भक्ति करथे तेला मार गारी मिलथे रे? मैं तोर बाप हँव रे। अब मोला प्रश्न करबे रे। अब बुटुर बुटुर देखा साले। ए, दिमाग खराब मत कर दे। कइसे? कथे मोर बाप हस बे। वाह, मैं कोन पता हे? कोन हस ते? हिरण्यकश्यप। असुर राज हिरण्यकश्यप। मेरा पूजा करो रे साले। ए, ए। मैं तोला नहीं कहाथँव, प्रहलाद ला कही। भक्त प्रहलाद ला हिरण्यकश्यप कहाथे। हाँ, ओकर लइका ला। हाँ, हाँ, कहाँ? त ओकर प्रहलाद भगत कथे। काय कथे? ते कइसे हस बाबू? हाँ। पीठा खाता तहाँ इसने करथा। भगवान तो एके ठन हे। हाँ, एके ठन भगवान। तोर काबर पूजा करबो? हाँ। वो कथे, मोर लइका होके ते मोर बात नहीं मानस रे। अइसे किहिस भैया, हाँ। अपन के जन्माए लइका ला धरिस अउ डोंगरी ले फेंक दिस। हाँ। जल्दी खंभा म बांध दिस। बांध दिस भाई। भट्ठी में डाल दिस। भट्ठी में घलो डाल दिस भाई। प्रहलाद भगत कहे भगवान के नाम ले बर बिल्कुल नहीं छोड़िस भाई वो तो। तब भगत हा हरि भजन करिस। हाँ। प्रहलाद हा करिस। तो मार गारी मिलिस। हाँ। ये बात मैं बताए थे। अरे यार, मैं गलत समझ रहे हूँ भाई। हाँ, छोड़, हटा। वाजिब में तो जेन बात चाहत हो बोले ना भाई, बिल्कुल सही सही बात ना, रामायण और महाभारत के बात ला सुनाए भाई। हाँ जी। भारी मोला आनंद लागिस भाई। आओ ना। साले सुरफनखा के लफर। ए। राक्षसी ला पटा डारे तहाँ हीरो अस बे। ये देख यार राक्षस साले। तोला का होत रे? नहीं, तोला का होत रे? अरे मैं काबर हाँसत, तोला जान पहली, ओकर बाद मोला टोकबे ते। हाँ यार, बात तो सही में ते काबर हाँसत हे भाई? अरे भाई, मैं काबर हाँसत जानथस? हाँ। मैं ना, हाँ। ये तो कोई फागुन तिहार नहीं गा। हाँ, हाँ, हाँ। जेमे रंग गुलाल के संग होली तिहार। हाँ। ओकर ठीक बिहान दिन हाँ। मोर तेल चढ़िस हे। अच्छा, कुकुर लगिन कि दिन? अरे फागुन लगिन हे। हाँ। मोर बिहान दिन तेल चढ़िस हे। मजा मार दे। नवा नवा बिहाव होगा। हाँ। अउ अब ना, हाँ। हमर यहाँ, हाँ। अवइया हे। लइका? तब जी। अरे दाद रे, ये सोच शादी करे। ये सोच लइका अवइया हे। सही में? बाप रे कमिया। साले कमिया। का हो गे? ओकरे सेती खुश होता बे। तब जी। का दुनिया में तीन सौ लइका होवत हे, अउ काकरो घर नहीं होथे। साले, तोर ले तो डबल खुश मैं हर। मोर ले डबल खुश ते हर। फिर मैं बतात नहीं हों तेला। भाई चैनू, बता ना जी, कैसे खुश हस ते हा जी? बताओ। बता ना भाई। अरे भाई, ते शादी करे हा। हाँ। मैं हा मोर बहिनी ला बनाए। अबे! साले फालतू वालतू बात मत कर कहते। कैसे बे? फालतू कैसे कहता? अरे संसार में कोन अपन बहिनी ला बनाही रे? मैं बनाए हों रे। अरे भाई अउ बहिनी के कतका पवित्र रिश्ता होथे ते जानथस? एक घांव नहीं, हजार घांव छाती ठोक के कहूँ, मैं मोर बहिनी ला बनाए हों। नहीं बनाए गा। काय उखाड़ में रे? अरे ददा रे, एकर मतलब तोर बात यहाँ तक पहुँच गे। नहीं तो ते काय उखाड़ में? रा, रा, अब जात हों मैं बस्ती रहन। जात हों, गाँव के एक झन सियाना ला बला के लानों ना, तब तोर मजा ही रे बाबू। वाह, साले, अब दोनों भाई के झगड़ा में गाँव के सियान ला बला। नहीं बलाहूँ। माने मोला डराही का। तब कैसे कहा? सरपंच! कोन ला बला के, बला के, साले! ये करा मैं खड़े हों। अरे जात हों, जात हों, खड़े च रबे। खड़े होबे। हालबे मत। मैं हालन नहीं दूं। जात रे टिपुन। जा। कहाँ गा भैया दयालाल? कोन ला बलावे? घर में हस का? अजय। एक कनी आ तो बाबा, आ तो कन जल्दी आ तो गा। कोन हे रे? या। ए, देख तो एला, देख। या कैसे कितनी बीमारी हो है का? ए, या। हाँ। आप मन कोन हो? वाह। हाँ, ए तो गांव के सियाना हरे रे। मैं तो ए गांव के प्रमुख सियान हों गा। तो तोर बुता का आदमी। वाह। अरे, सियानी करना तो एकर काम हे। सियानी करना मोर बुता काम हे। अच्छा। हाँ। ले कर, काय सियानी करबे तो? या। ये कर ना जी, सियानी कर। नहीं गा, काकरो बिगड़े रथे, तेला बनाथों मैं। अरे कर ना गा, सियानी कर। वाह। ए मोला बला के लाने हे, ते काय उल्टा पुल्टा बकत हस रे बाबू? मैं काबा उल्टा पुल्टा बकहूँ सियान? वाह, कैसे कहाथस? मोर बहिनी ला बनाए हों, कहाथों। या। इसने कहाथे। बड़ा विचित्र मनखे हे जी। हाँ। इसने नहीं कहा हे गा? हाँ, कथे गा। वाह। अपन बहिनी ला संसार में नहीं बनाए। अपन बहिनी ला संसार में मैं बनाए हों। नहीं बनाए गा? बनाए हों गा। नहीं बनाए जी। बनाए हों जी। नहीं बनाए दादा। बनाए हों रे बेटा। ये आदमी पागल हे का यार? अरे पागल नहीं हों। हाँ? तोर डौकी पागल। वाह। तोर दई पागल। बस। तोर ममा दई। बस। तोर काका पागल, तोर बाबा पागल, तोर पटक, पटक। पटक, बने पटक, पटक के मार। इसने बात हे, किसने कहाथे, जीज खोल में। ये कैसे? बाबा, माने ते गांव के सियान अब तो कोई ला होय उठा के पटक देते। हाँ, ये उल्टा पुल्टा कहाथे, मैं देखत रहूं का? माने मैं अल्लू खल्लू। मतलब कइसे करबे? साला लाइसेंस वाला जोकर हंव मैं हा। मोला पटके, अब तक तो हिम्मत। या। तेरी की मेरी रे। साले! हाँ, हाँ, हाँ। गरू गाय बनाए हमला, हाँ, हाँ, हाँ। रो बइला, हाँ, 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 हाँ। एक रुको कहा था ना। पटकबे सियान। हाँ। जोशिया गे हे तो का बनी पटकबे। लेकिन गलती देख के पटकबे भाई। कइसे उसने कहे थे? मोर बात ला सुन गा। ले बता। ये दे सियान। हर साल के रक्षाबंधन के दिन, हाँ, सबके हाथ ला देखों बंधाए रहय राखी। वाह, वो तो सब भाई के हाथ में बंधाथे जी। मोला देख पा रहा हूँ ठंग ठंग ले। या। कइसे जी? मोर बहिनी नइ हे गा। तोर बहिनी नइ हे? कहाँ रे भैया? कइसे? मैं जनम धरेंव, हाँ, तहाँ साले हमर सियान कठला दिस। हे! मर गे गा। या। तौला तो खतम हो गे नहीं का तेरे? मर गे? मर गे। गए गा बेचारा। त हमर बाप ह मर गे, हाँ, तो हमर दई ह अउ लइका होही। वाह। बापे अच्छा नहीं रही, त अउ कहाँ लइका होही जी? किते हवा सकथे। अबे। कोई रोल नहीं। नहीं होएगा। त मोर पास में ना तो भाई अइसना बहिनी गा। अरे, के धन जी? एकलौता। अच्छा, अच्छा। सही गा बेचारा, एक झन हे गा। एक झन हो गया सियान। हाँ। रक्षाबंधन के दिन मोर आँखी निकल जाए। अरे। रो डारों, मोर आत्मा कलपे। भारी गा। हे भगवान, हाँ, काश मोरो एको झन बहिनी रहती तो मोला फांसी अबे! के राखी बांधती। फांसी वाला। रो सियान। ये साल दिमाग खराब हो। या। साला रोना नहीं है के हो। हाँ। मसाला आने हूँ मैं यहाँ। ए? काय मसाला? देसी। मंद। लाल वाला। अच्छा, अच्छा। वहू में दू ठन। दू ठन। दोनों ला बिना पानी डारे टेर देंव। बिना पानी के? थूके घलो नहीं। टेंशन में। टेंशन। तब तो ते पूरा टन्न हो गए होगे रे। ओ, 40 नशा। हाँ, हाँ। त का करे जानथस सियान? कइसे करे? वो हमर पारा में पड़ोसिन टूरी घर में एके झन रहय। या। एक नंबर रहिस। वाह। माँ कसम छम में। हैं? आगू ला बता। मंजनी मंझन पेल देंव। हाँ, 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 हाँ। ये कइसे मंद पी के पेल दे रे? कहाँ पेलेंव, काबर पेलेंव, तेला सुनो। घर में पेलेंव। हाँ। अब ओला कथों, नोनी। अच्छा। काय गा अइसे? आज रक्षाबंधन के दिन हे नोनी। अउ ते ह मोर जहुरिया। हाँ, हाँ। ते कन्हो मोला राखी बांध देते, मोला बहिनी मिल जाती। अरे। मोरो मन ह मान जाती। हाँ जी। अतकीच केहेंव सियान। हाँ। तहाँ तो टूरी भिड़ गे। हाँ। चल। ले बांध दिस। राखी ला। राखी। अच्छा, अच्छा। वो दिन ले वो ह मोला भाई कथे, हाँ। मैं ह ओला बहिनी कथों। बढ़िया बन गे जी। त ना सियान, हाँ? मोर पाठ में तो बहिनी नहीं रहिस। नहीं। जाके वो नोनी ला बहिनी बनाए हों त तो बनिस हे। हैं? त मैं बने कहा थोड़ी मोर बहिनी ला बनाए हों कि तू। कहूँ ला फंसा दिस सियान हे तो। उसने बहिनी बनाए हों कथस जी। बहिनी बनाए हों तो कहे हों रे भाई। यो। कते कइसे सोचत रहे? समझ से नहीं आत रही लगा। तो आप मन का आए हो साले चोट्टा? सियान के इज्जत करथे रे बाबू। इज्जत कर, तोला तोर बाप बजाही। खजान ले आए हो बजा। रात भर बजाबे यार। बजात हो ना? अभी बजा। बजात हो का? हाँ, बजा। ए, चोरी, चोरी। साले 40-50 हजार के पैसा नहीं छूटा हे। ए भैया, समधी नाराज नहीं हो? नहीं हो समधी। सुन ना, वो मोर समधी हे गा। ओकर बारे, ओकर से बात कर सकते हैं। वो सब ला समझथे। हाँ भाई। खैर भाई, कैसे? हंसी मजाक के बात ला छोड़। वाजिब में। देख, अब तक पब्लिक सकलाना। सकलाना। एक साथ पूजा पाठ करना। एक साथ पूजा पाठ करना। एक साथ त्योहार मनाना। त्योहार मनाना। ये भाईचारा के निशानी। भाईचारा, वाजिब में भाईचारा के निशानी। एकता के प्रतीक हे। आओ। हैं? अइसने भाईचारा, अइसने प्रेम, अइसने देवी देवता के मान सम्मान, ये सब भारत में हे। सिर्फ भारत देश में ही भाई। नहीं। आओ जी। दूसरा देश में जाबे त? दूसरा देश में कहाँ? साले कपड़ा लत्ता के होश नहीं रहे ओकर मन के तो। हाँ ना, तो हमर मन के किस्मत ला भी बारंबार धन्य हे। धन्यवाद भैया। जो ये माटी में हमन आए हैं। वाजिब। एक बात कहाँ बड़े? बोल ना भाई। ये लो भैया। सुना ना भाई। ये भारत देश महान है।